अपणे आंख्यां देखूंगी जब ए यकीन होगा अक हाँ, सही में कमी किस में है। ब्याह का 70 सौदा बाहर पड़्या सै, किते तीळ तागे पड़े, किते टूम छल्ली पड़ी सै, के बेरा के ढाल की कोई लुगाई आ ज्या। तो माँ, आप नू भी तो देखो, ब्याह के घर में 70 काम हो जा हैं। इब थम घर छोड़ के बाहर चले जाओ, तो सारे काम एकले जीजी नै करने पड़े हैं। या भी मेरे बराबर बैठी रहे तो फिर घर का काम कौन करेगा? लुगाई नै होश होणा चाहिए अर घर क्यूकर संभालणा हो सै, इसनै चेत ए कोन्या ना। मैं नू ना कहंदी अक या सारी बार तेरे धोरै बैठी रहे। तो माँ, तू भी तो आराम तै बात कर ले। डट जा, डट जा। कितनी चुप रह ली तू, हैं? हैं? मैं तो इस अर मन्नै ए कमावणी, एक तो थोबड़ा उलाळ के बारणा कै स्यामी तू बुहारी काढण लाग रही सै, अर गेट खुला पड़्या सै, बेलखणी, कोई बड़ा छोटा आ जा, थोड़ी बहुत शर्म जाग सै कि ना तेरे? माँ, मैं तो झाड़ू काढूं थी बस। वा तो मन्नै दिखै सै, तू झाड़ू काढे थी, पर नू तो देख ले, यो आड़ै पाणी क्यूकर खिंड्या बेबे, या और बता। माँ, मैंने बर्तन धोए थे। कोठा में धो ले रे बर्तन, हैं? उड़ै बारणा भी फूंक सकै सै। अक उड़ै धोणे जरूरी सै, आंगण कै बीच में झूठ खिंडाणी। कान खोल के सुण ले, टेम तै करया कर हरेक काम, अच्छा? ना कोई तेरा भींच दूंगी गेटुआ। ठीक है माँ। ठीक है माँ, ठीक है, सूधी तो इतनी बणै सै, जणू तो इसतै सूधा कोई सै कोन्या। के हो गया माँ, क्यूकर राड़ कर राखी है घर में? भाई, मेरा हो रहा सै दिमाग में कीड़ा, आगी समझ में? अर वो सै ना उछलण लाग ज्या सै, पागल तो सूं ए कोन्या, पर इसनै तो मैं जमा पागल समझ राखी सै। अग्गै नंबर ले कोन्या खात नै। क्यों ना सुधरती तू, अपणी हरकतां तै बाज आ जा, जुकर माँ कहवै न्यू कर लिया कर नै। अच्छा, नू बुहारी काढण का टेम सै इब, हैं? इसनै नू नी बेरा, किस टेम सुत्या उठ्या करै, किस टेम झाड़ू काढ्या करै, किस टेम लत्ते धोया करै, किस टेम रोटी पोया करै। फिर माँ। तेरी माँ नै कोई लखण दिया था के ना? तू भी सारी हाण छो म्ह ए रह है, कोई राजी बोल के भी समझा दिया कर इसनै। अच्छा, मैं इसकी नौकर लाग रही सूं, अक इसकी ट्यूशन अर क्लास लगाऊंगी मैं? घर तै सीख के आया करै, अर इसी या बाळक कोन्या, पूरी बूढ़ी ढांड हो रही। तेरे तै समझाणा ऊँट रेल में बिठाणा बराबर सै। अच्छा, चल, रांडिया। ऐसे एक और मन्नै शिक्षा देण खातर। टेम तै उठ्या कर सवेरे। ठीक है। 4 बजे उठेगी, समझ गई? अर उठ के झाड़ू पोछा करके नै अर चूल्हा चाल्हा साफ करके नै अर जिब चाह बणा के मन्नै देगी। अर बिना नहाई रसोई में बड़गी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चाल जा इबे। बणगी भूत, खड़ी हो जा, जणू पत्थर की सै। निरभाग इतनी सै, काम नै गोड़ै कोन्या। जाण सा भोकी रह जाएगी बूढ़ी। जिस दिन हाथ तळै आएगी ना, देख लिए, कई ढाळ का रीठ आवैगा भजन करदा। सत्यानाशण, आंगण में झाड़ू गेरगी। संभाल एक बार डोले नाके। हाँ, कित चाल्या? बाबू, यो मौसम सा खराब हो रहा था, हाँ। खेत में जाऊँ था, एक बार डोले नाके संभाल आऊँ। खेत में तो आया हूँ मैं, कर आया ठीक ठाक डोले डाले। हाँ, नू के ढाळ हो रहा है, के बात सै? के हो रहा है बाबू? सारी हाण मेरी माँ की कलह, वो बहू नै बसण ना देती। भाई, ये लुगाई में सुधार कोनी आवै। 40 साल तो मन्नै होगे भुगतती आणी। नू कोनी अपणा घर बसाई राखूं, बाळकां नै दाऊं से राखूं, बोल बतला की, हैं? अरे ठीक सै, बाळक नै किसे नै थोड़ा बहुत काम ना आंदा हो तो कह के करवा ले। बाबू, यो तो शुक्र मान, या शरीफ घर तै आ री है। जे किसे बिकराळ घर तै आ री होती ना, इब ताईं तो पाड़ तवाड़े हो ल्यूं ढूंढ के। भाई, मन्नै तो बेरा ए सै, मेरे ताईं बताण की जरूरत सै, लेकिन इस लुगाई कै अकल कोनी आवै। कौण समझावै इसनै मूर्ख नै? मैं तो न्यू कहूँ हूँ, तू भी समझा ले मेरी माँ नै, ठीक सै? काल नै छोटणी नै देखण आवेंगे, अड़ोस पड़ोस वाले भांजी मार देंगे ना, तो कित नै ब्याह जागा वो। सही कह या बात। जब या बट्टी बहू नै न्यू राखेगी, तो कौण अपणी छोरी देगा उसकै? ए बहू ए बता दे, इसके घर आळे बता देंगे अक भाई म्हारी छोरी नै दुखी राखै इसकी सासू। बहू तो जिक्रा करती ए कोन्या, जब अपणे पीहर जिक्रा कर दे ना, तो इब तो बेरा ना के हो ल्यूं, थाणे तहसीलां कर दूं घर के। एक काम कर तू, घेर में चला जा, एक बार डांगरां नै जोहड़ में लोटा ल्याइए। हाँ, खेत कानी तो इब ना जाइए, बार भी हो रही है, मौसम इसा हो रहा है। डांगरां नै तो मैं लोटा ल्याऊंगा, उस मेरी माँ नै समझाइए, जे किमे मान जा तो। इब कहिए रे। भाई, ये हाथ जोड़े, समझा दूंगा, तू टेंशन ले रहा है। टेंशन तो साच लिए सै बाबू, कोई ए ना बसण देती, इब भी सींगां फंसा रही थी, मुश्किल लिकड़ के आया हूँ। और ऊपर तो मेरे तै नू बोली, चल्या जा, रांडी ए सै, बता। हाँ, तो मुंह में आया हुआ बोल रहा है, उसका क्या करना है, बोल यार। हाँ बेबे, और सुना, घर में सारे ठीक ठाक सैं? हाँ भाई, सारे ठीक ठाक सैं। हाँ, वो भी कई दिन में चक्कर मारा तन्नै। बस टाइम कड़ै लागै बाळकां में। या बात भी सही है। पोता पोती। ये भी सारा घर संभाल रही है बुआ, पोता पोती हो उनमें इधर है बुआ का। के करे भाई, जिम्मेवारी सी चीज हो है। पहले कर दिया करती बुआ। घर लाग रहा सै नहीं, बहू आगी, पोता पोती हो गए तो बहुत उड़ै रह गया इब। भाई, फर्ज तो सारे पूरे करणे पड़े हैं। इब भी बड़ी मुश्किल तै लिकड़ के आई हूँ, क्योंकि कुलदीप खातर एक छोरी देखी है मन्नै। बेबे, बाळक तो मन्नै भी घणे देख लिए, लेकिन कोनी मेल जोल बण्या। ठीक करे तन्ने, अगर छोरी सुथरी है तो म्हारे कोई एतराज कोनी। भाई, छोरे गेला चालती है ना, गाम में नू कहेंगे, हाँ, जोड़ी मिली सै। अर गली में भी, अर आंगण में भी, अर मेरी भाभी ने भी, सारा कुणबे ने पसंद आओगी वा। जोड़ी जाड़ी देखी जाएगी, घर का काम कर ले, माँ बाबू की सेवा कर दे, भाई जोड़ी कर्म अच्छे होने चाहिए। और ना। किसकी जोड़ी मिलाण लाग रहे हो, मन्ने बता दियो। आपने तो पहले बतावांगे, भाई गेला बतलाऊं थी, मैं पूछ ल्यूं। कुलदीप खातर छोरी देखी भाभी मन्ने। देख ननद, मैं भुंडी सूं, खटा गी थी थारे भाई के गैल, पर मेरी कोख ने देख, मेरा बेटा के सुथरा सै, बहू इसी सुथरी आणी चाहिए। ये तो सही हो गया, छोरा ना मेरे भाई पे हो गया, तेरे पे हो जांदा ना, खरणा बिगाड़ दे रे। क्यों, हम देख भाण भाई कितने सुथरे सां। ठीक है तेरी बुआ। हैं, जो मैं थारे घर ना आई, अर रही बात, पतंग सी बहू होणी चाहिए, कती न्यू छम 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 रे आंगण का में। अर जी मेरा बेटा किते लेके जा ना, तो लोग न्यू कहें, हाँ भाई, छोरा बहू ये ले रहा है। जमा आपके मन की चाही होगी भाभी, चिंता ही ना करे। इसी ल्याऊं, छोरे के गेला चालदी नू गाम में रुक्का पड़ जाएगा भाई। हाँ, कुलदीप का जोड़ा है, इसी म्हारे भी ल्यावांगे हम। देख बेबे, हमने धन तो चाहिए कोनी, बालक पसंद आ गया ना तो हाथों हाथ हम तो चुन्नी वाला प्रोग्राम कर लेंगे। क्यों बेटा, पार्टी आड़े कर देंगे म्हारी। ठीक सै, वो तो बतला लेंगे, के बात होगी तो। ननद, मांग किमे सै कोनी, अर आपकी बेटी ने किमे देंगे, वो बरतेगी, वो म्हारा तो बेरा के काम आणा सै। सासुआं ने तो बुराई लेणी सै, आड़े पर्चे कर दिए थे हमने, छोरी देखी ना, कोई बातचीत सारी आड़े निपटा दिया सबकी। भाई, तेरी बुआ के कम बताओ। तो पहले जाओ, तम देख ल्यो, जब तक बात बनेगी, बुआ तो बताओ खाली, देखनी तो पड़ेगी तमने। आओ तो इसे घर में भी, अर तेरी बुआ इसे घर में जामी सै, इसने सारी बातां का बेरा सै, सारी तसल्ली करके आई सै, जिब्बे तो आई सै पां ठा के बेचारी। ना, एक बात बताऊं, तेरी बुआ पे भरोसा कोनी भाई तन्ने? नहीं भरोसा तो फिर आगे डन करो, बात खत्म है ले। बस। चल भाई, एक बार जा आवां मैं, तेरी माँ। फिर भरोसा कोनी बुआ पे? वो देख ले, फिर मेरे वाली बात मेरे पे लागू करे। सारी बातां छोड़ो, मैं समझ गई क्यों मन्ने जाम रख्या ना, मैं इसकी रग रग तै वाकिफ सूं। बेटा, लुक के बहू ने ना देख के आइए, हम ही दिखा ए, मामा कोन देखे हैं, तू ही देखी। ना, बेशक चाल पड़िए भाई गेली, कोई दिक्कत ना हमारे। अरे आओगी ब्याह पाछे। बाद में तो, बाद में है फिर। फिर बुआ में कमी ना काढ दिए, बुआ इसी दे दी, इसी ला दी, उसी ला दी, मैं उलाहणा नहीं ओटूं, गेले आ जा भाई। मैं कोन कहूँ बुआ जी, म्हारा बुड़के भरो आगे, और बता। ना बेटा, आजकल सब आवे सै। बैठ जा, चाय बनवा दी। ए प्रीति, ए तेरी बुआ आ रही है, चाय बना दे। ठीक है माँ। ये एक तो बाबू टोह के ल्याया है, भाभी नेपालिया बरगी करता। भाई, संजोग ऊपर वाला लिखा करे, बाबू ने कोन लिखोड़े ये। हाँ, वो मोटा ब्याह भी ना हुआ, ठीक सै कट्या कलेश। अरे भाई। देख ले। नेपाली निकुली तो चाली जा, दिमाग मोटा सै रे। क्या तै? कहूँ तो चाह बनाण की, अर छोंक दे सै साग। कहूँ तो बुहारी काढण की, धोण लाग जा सै लत्ते। कोई बात नहीं, सुर ला लिया यार अपने बालक ने। आप तेरे हो सो चातर। और सिखाणा पड़े सै सारा काम। डट दियो की बुआ एक दो दिन तो। और कहीं पे बताओ बुआ ने। गेले ले जाएंगे तेरी माँ ने, तेरे बापू ने, फिर हम मन्ने छोड़ आएंगे। हाँ। और वो बहू भी देख आएंगे। उड़े फोन कर देंगे बेबे। हाँ, वो तो मैं कहना, मैं 2 दिन की कह के आई हूँ भाई। ठीक सै। हाँ, तो 2 दिन। ठीक है, चलो फिर चाय पानी। और के चाय पानी, हलवा बनवा लेने, ऐसा बढ़िया मौसम हो रहा है। पकौड़े पकौड़े बनवा दे माँ। और कही सै, वो तेरी माँ कहा करदी ना कि मेरा तो बेटा चटोरा सै, बहाना चाहिए सै ना, तो बहान का आ गया, बहाना है। तो लोग यार बहाने सरे खाया जा करे। बहू नहीं आंदे तो उतार ले। ई बनाया। हाँ। क्या ना खाई? बस तो ठीक सै, आज तो तेरे हाथ के खावां, पकौड़े बना लिया तो। अपन मिल जाएगा। अपन लप लप कर लेंगे। खा लेंगे, नाम इनका हो जाए। अच्छा, ले मैं बनाऊं सूं। तेरा खावड़ा लग कित सै, जा कित सै? इसी हो रही है। अपना आड़ लगा। मस्त। ए बटेवणी, के करण लाग रही सै? माँ, रोटी बनाई थी। चाह दे के आ पाछे तन्ने नू नहीं पूछी अक ले मेरी नणद आ रही सै, अक किमे और लेगी बुआ, के बनाना सै, के खाना सै, क्या है, काई फर्ज कोनी के तेरा, हैं? माँ, सीधी खड़ी हो पहले तो। लाऊं थी मैं। देख, मेरी बात सुन ले, हलवा बना ले बढ़िया सा, और सारा कुणबा खातर बना लिए, ठीक सै? माँ, मन्ने हलवा तो ना बनाना आता, क्यूकर डाले आटा? तन्ने कहना के आओ सै, हैं? सिर में खड्डा करना आओ सै के? तड़के वा नई बहू आओगी, वा के सीखेगी? कहा करे ना बड़ी जिठानी काढ़ी कार अर वा लिकड़ी आर पार। क्या करे लखणा आया सै के ना तन्ने? तन्ने रोटियां की कह दे, वो पोणी आओ ना, साग की कह दे, वो तन्ने बनाना आओ ना, हैं? हलवा की कह दे, वो नहीं आंदा। तन्ने के आओ सै? बता तो दे। अक मेरा लहू पीवेगी? माँ, मन्ने सारी हाण धमकाया मत करे, कदे कदे प्यार ते भी बोल लिया कर। ओहो, मन्ने तो बेरा ए ना था, ये तो ये बात भी समझाओगी के? ज्ञान की तो भरी पड़ी सै। माँ, इसमें ज्ञान की क्या बात होगी? आप बड़े हो, आप में ज्यादा है। एक काम कर, तन्नै तरीका बताऊं सूं। घी गेर लिए 2 चम्मच बडली सब्जी आली, अच्छा, अर उसमें 3 चम्मच चून, अर उसनै अच्छी तरह भूंड लिए खूब, अर वो लाल हो जा नै, जिब उसमें पाणी गेर दिए हलवा में, अच्छा, अर वो अच्छी तरह हलवा घुल जा नै, जिब उसमें चीनी गेर दिए, अर जब वो कमी रह गई ना किमे, तो तेरा मार मार के नै देख ले, क्या हाल बना दूंगी। कर रही मैं। ठीक है, मैं बना दूंगी। आगी खून की पीवा, देखूं तो नू बाट ती अक ले बहू आगी, सारे सुख होंगे। अर बैठ की ताती ताती रोटी खांगी, पर सत्यानाशण नै क्यां ए का कसूर कोन्या। निरभाग, तावली बनाइए। देख बेटी, सारी घर की तेरे आगे बात बता दी सै। तन्नै एक बात बताणी और रहगी। या मेरी भाभी सै ना, मतलब नू ला ले घणी ए घणी खोटी सै। इतनी खोटी सै बेटा, बड़ली बहू नै सुक्का पाणी नी पीण देंदी आ। कोई बात ना बुआ जी, चिंता ना करो। हाँ, सही मैं किसे के आगे बोलूँ कोन्या, अर गलत कोई करेगा तो सुणूँ कोन्या, फिर चाहे सासू हो अर चाहे धणी हो। बस ठीक सै, या बात सुणना चाहूँ थी मैं तेरे तै। अर बढ़िया तरियां सेवा करिए बेटा, नू कोन कहूँ मैं, उल्टी शिक्षा भी कोन देऊँ। सेवा में अर इनमें उलाहना भी नहीं आणा चाहिए बेटी। बुआ जी। काल नै नू कह देंगे, करवाया बुआ नै रिश्ता, यूं है, फलाण सै। थमने किसी चीज में कोई शिकायत कोनी मिलेगी, इस चीज तै बिल्कुल चिंता फ्री रहो थम। बस या ही बात कहना चाहूँ थी मैं। हाँ, एक बात रह रही थी, मेरे भाई नै मेरे तै कही सै या बात। अब बेबे, बहू नै समझा दे। फिर इतना उचड़ा स्वभाव क्यों है? आज के टाइम पे तो ब्याह शादी होणे हुए बहुत मुश्किल हो रहे हैं। सब बहुआं नै हाथां पर राखैं हैं, चाहे तो अच्छी हो चाहे ना हो। फिर भी इसका स्वभाव म्हारे कोन समझ में आया आज तक, या न्यू ए राखै सै। ये भी इसका रिश्ता ले आई कुलदीप का, जिस तरह तेरा ब्याह करा दिया ना, तो ही ढंग तै बोली है ना, मेरे तै कोनी ढंग तै बोलै या। देख के राजी कोनी बेटा या कती भी। हर एक बात पर टोकेगी, हर एक बात पर। तू समझ जाइए, थोड़ी कही घणी समझिए। ठीक सै बुआ जी, मैं इशारा में समझ गई थम के कहना चाहो, अर थम कती चिंता ना करो, मैं इस बात का पूरा ध्यान रखूंगी। देख बेटी, मेरा भाई सै ना जमा गऊ बरगा सै, अर उसकी सेवा पाणी भी खूब करिए, अर इतना काम कर दिए इसने, इसी सुधार दिए, इस बड़ली की भी कदर हो जा। कोई बात ना बुआ जी, चिंता ना करो थम। इब इस घर में रहूंगी तो सारी चीज अपनी आंख्यां देखूंगी। मैं तो थारे कही पर भी विश्वास कोन करती, साची बताऊं। अपने आंख्यां देखूंगी जब ए यकीन होगा अक हाँ, सही में कमी किस में है। ठीक सै, न्यू तो मन्नै बेरा, मेरी बेटी बहुत समझदार सै, अर मेरी इज्जत राख दिए तू आड़ै। और रह जाओ ना थम चार ना, पाँच दिन। मैं जाऊंगी बेटा, देख उड़ै छोटे छोटे वो तेरे भतीजा भतीजी तेरे तो वही सै, हैं? कोई बात नहीं। अपने तो नाते भी बदल गए बुआ के। उड़ै तो किमे लागू थी। थारे और ब्याह में आए थे वे तो खैर हो ही गए। बेटा, और ले लो दो तू तो रहण दे, वो ना बांध दिए रे भाई नै। फिर? दे दिए बेटा। हाँ, दे दिए बुआ जी, वो तो इनका फर्ज है, पर माँ नै अलग तै दिए हैं थारे सूट, वे तो ले जाओ कम तै कम। ठीक सै, तो घाल दिए। ठीक। ठीक सै बेटा, घाल दिए। मन्नै दे बाल्टी तो। थोबड़ा कर। मन्नै के समझाई थी तू? कोई बाहर भीतर की लुगाई आवै मुंह दिखाई खातर, तो उसनै बाहर ही डाट लिए, अर जब बाहर ना डटै, तो भीतर उसके गैल तू जाइए। मन्नै तो 70 काम सैं, ब्याह निमटिया है, किसे भाई नै बाहर लेके जाणा, किसे का तीड़ दे के, किसे का किम्मे, तन्नै इतना भी लखण कोनी के, और उन्नै सीधी भीतर बाड़ दे। माँ, मन्नै ना बेरा था। अरे क्यां का बेरा भी सै के, हैं? हे भगवान, माँ थम न्यू क्यों चिल्लाण लाग रहे हो? बेटी देख, तू नई नई आई सै, मन्नै या नू समझाई थी, कोई बाहर भीतर की लुगाई आवै, नजर लगा दे तेरे, किमे और बात सै तो बाहर रोक ले, कि मन्नै तो तन्नै बेरा सै, 2-3 दिन बाहर के काम रहेंगे। तो माँ बाहर रोक के किस तरह काम चलेगा? जब लुगाई मुंह दिखाई खातर आऊंगी तो मेरे धोरै आऊंगी। बेटी, फिर तन्नै बाहर ना बुला ले, ये भीतर ताईं तन्नै बेरा सै, ब्याह का 70 सौदा बाहर पड़्या सै, किते तीळ तागे पड़े, किते टूम छल्ली पड़ी सै, के बेरा के ढाल की कोई लुगाई आ जा। तो माँ, नू भी तो देखो, ब्याह के घर में 70 काम हो जा हैं। इब थम घर छोड़ के बाहर चले जाओ, सारे काम एकले जीजी नै करने पड़ै हैं। या भी मेरे बराबर बैठी रह तो फिर घर का काम कौन करेगा? लुगाई नै होश होणा चाहिए अर घर क्यूकर संभालणा हो सै, इसनै चेत ए कोन्या ना। मैं नू ना कहंदी अक या सारी बार तेरे धोरै बैठी रह, बाहर की आवै ना, जिब तो आस कह गया ले। तो माँ, बाहर की आ जा जब भी चाय पाणी का कितना के काम हो जा है, वो भी तो देखो। अर इन कामां खातर थमने बुआ राखणी थी और 2-4 दिन, क्यों भेजी इतनी जल्दी? बेटी, बुआ कै दो तो भैंस बंध री सै, अर फेर पोता पोती, वा तो मसां ही लिकड़ के आई थी। तन्नै बेरा सै, आजकल सबके घर लाग रहे सै, अर तू चिंता ना करे, मन्नै लागै सै तू संभाल लेगी अच्छी तरह घर, अर इसनै भी संभाल लेगी, घणी भोली सै या। ठीक सै माँ। जा कर ले तू आराम। अर सुण, ये तेरी वजह तै इतनी बोलगी, अर थोड़ी नई नई आई सै, इसनै समझा दिए, इन्नै बेरा कोनी मेरा। अच्छा? तो माँ, या बात आप ए कह देते उसके आगे। क्यों, तेरा मुंह दुखै सै, हैं? अर कर ले काम फटाफट, आगी समझ में? ध्यान रखा कर, अर यो ब्याह का जितना भी घातड़ मैला हो रहा सै ना, साइड साइड सारा धो के गेर दे। ठीक सै माँ, कर दूंगी। ठीक तै माँ, ठीक तै माँ, करणा किमे सै कोनी। के कर रहे हो ऊपर? किमे ना, बस बाल सी चालै थी, बैठ गया। मैं नू कहूँ थी, माँ थोड़ी सी धमकावै थी आज मन्नै। मन्नै जिन चीज का बेरा नहीं है, मैं क्यूकर करूँ फिर वे काम? तू एक बात बता, कोई पोतड़ियां में ना सीख्या करे, ठीक सै? सहज सहज करके सारा काम सीख ले, काम में ध्यान लगाया कर। इसा कोई काम करे ए ना, अक माँ तन्नै सुणावे। माँ फिर प्यार तै ना समझा सकती मन्नै? भाई, माँ की माया नै तो मैं क्यूकर बदल सकूं? माँ जिसी है ना, उसी ए रहवेगी, वा ना बदलै। अर माँ मेरे तै नू कह रही थी, प्रिया तै भी कह दिए, समझा दिए, उसनै बता दिए किसी हूँ मैं। तो उसनै तू क्यों समझावेगी? वा थोड़ी बोल गई थी आज उल्टी माँ के आगे। देख, मैं तो तन्नै न्यू कहूँ हूँ, घणी दादी बनण की जरूरत ना है, ठीक सै? तेरा जो काम सै ना, वो ही करिए, फालतू किसी के काम में टांग ना अड़ाइए। वो अपने आप संभाल लेगी के करणा है अर के नहीं करणा, ठीक सै? माँ बखूबी जाणै है किस ती के कहणा है अर किस ती के ना कहणा। तू घणी दादी ना पाकिए ना, सारी बात तेरे पे आ जाएगी। ना, ठीक है, मैं तो कुछ ना कहूँ। फिर आप भी समझा दिया करो, मैं तो बोल ना सकती माँ के आगे। आप तो थोड़ा समझा दिया करो माँ नै। अच्छा, तन्नै के लागे है, हमनै बोलण दे है वा? देखी कोनी उस दिन? फिर आप तो देखते ना हो, माँ मेरै मारै भी है घणी। माँ नै थोड़ी तो सोचनी चाहिए। के करां, हम तो कती लाठी बीच बिचाळै आ गए। तेरी ना सुणूं जब मर गया, माँ की ना सुणूं जब मर गया। कोई बात ना, अब तू कहवै तो सही, या फिर या उल्टी ही बोली है थोड़ी सी, ठाडू ठाडू बोली है। अपने आप संभाल ले, के बेरा 16 दिन आएगी हो। तो तू किमे ना बोलिए ना, सारा भांडा तेरे ऊपर फूट जाएगा। इतने दिन सहन कर लिया, और सहन कर ले, के कर सकां हां। पर आप मत बोलियो कुछ कदे मेरे कहण तै। ना ना, भगवान नै मेरै दिमाग दे रख्या है, ठीक सै? तेरे कहे तै उल्टा ना बोलूं मैं। हाँ, सही कहो या बात। सारा दिमाग तो थारे में ही है, हम तो पागल हैं। माँ का कहणा है, मैं तो मोटी बुद्धि की हूँ, मन्नै कुछ बेरा ना, काम ना आता। मैं करूँ के हूँ घर में, सारा दिन ठाली पड़ी रहूँ। माँ तो नुए समझै है। देख, ये मैं के कहूँ और के ना कहूँ तेरे तै। कुछ मत कहो आप तो, बस चुपचाप बैठ के देखते रहो। जब बाबू की हिम्मत ना होती माँ के आगे बोलण की, तो म्हारी कड़े तै आवैगी। अर तू घणी टेंशन ना लेवै, ठीक सै? अपणे काम पर ध्यान दिया कर, जो काम तेरे तै एक बार समझा दे ना, उसकी सुथरी ढाल सीख लिया कर, ठीक सै? अर इब न्यू बेरा लाग गया ना, ऊपर कान भरण लाग रही है, तो फिर सुणावैगी तन्नै। जाके नीचे अपणा काम कर ले। ठीक है, मैं तो जाऊँ। हाँ, चाय का टाइम हो रहा है, चाय बणा के दे दिए। ठीक है। एक बात पूछूं थारे तै? पूछ ले। नू लगा लो, काल नै मेरी माँ की तू मैं हो जा किसे बात नै लेके, तो थम किस कान बोलोगे? मतलब, जो गलत है उसनै गलत कहोगे, या फिर मान लो थारी माँ चाहे गलत हो और चाहे सही हो, माँ कानी बोलोगे? वो बात देखी जा, के बात सै। हाँ, तो कहण तो लाग रही, मान लो माँ गलत है और मैं सही हूँ किसे बात में, तो? माँ के गलत होया करे? यही तो बात है। पर मैं थारे तै बता दूं, मन्नै थारी माँ का स्वभाव किमे ठीक ना लाग्या। अर या तो 100% है, आज नहीं तो 2 महीने पाछे थारी अर मेरी माँ की जरूर बिगड़ विद्या होगी, कोनी बणै एक तो। ऐसा है, तेरा काम है घर का काम करणा, ठीक है? तन्नै फालतू बातें कोनी करणी माँ तै, काम का करे जा, बात खत्म। फालतू बात मैं कोन करती, पर थारी माँ करेगी जी। तो फिर सुण के नै एक तरफ हो जा ना, के जरूरी जवाब देणा? के बात है, फिर नू तो थारी माँ नै गंदी आदत पड़ जाएगी। ज्यूकर वा प्रीति दबण लाग रही है, नू ए फिर मन्नै रहणा पड़ेगा, हैं? अच्छा, लड़ के नै फिर तो के तन्नै भारत रत्न मिल जाएगा? भारत रत्न तो ना मिले, लेकिन जो उल्टा जवाब दे दूंगी ना, तो थारी माँ की गंदी आदत सुधर जाएगी। इस घर में औरां का भी जीणा पड़ जाएगा। माँ नै सुधार के के करेगी तू? 10-15 साल जीवेगी बेचारी, तो अपणे आप नै सुधार ना, 60-70 साल जीणा है। बेरा है मन्नै इस बात का, इतना ज्ञान देने की जरूरत ना है, लेकिन कम तै कम जो माँ गैल 10-15 साल कटैं, वे तो सुख तै कटैं। आपे कट जाएंगे। कट जाएंगे। जबान चुप रख, हाथ चला, जबान ना चलावे तो बढ़िया। जब मैं जबान चुप रखूंगी तो थारी माँ और घणी ओवर होगी। कोई फायदा कोनी। फर्क ना पड़ै उसतै, मरै कोन तू दो बात सुण लेगी तो। मैं तो दो बात सुन लूंगी, सुन लो मेरी बात। मैं तो दो बात सुन लूंगी, पर फिर वो प्यार प्रेम कोन रहा जो टेम पर चा बूझनी, टेम पर सेवा पानी करनी, वे कोन रहेंगे, लास्ट में खाट में सिड़ेगी। जुकर प्रीति आज मुंह तै भी कोन बोला, चाहे किमे भी काम हो उसने। फायदा क्या है फिर? थारी माँ ने के फायदा होया फिर? माँ का तो सुभाव इसा शुरू तै। के बात, मन्ने तो नू सुनी, आदमियां का नू होया करे कि भाई हम जब भी घर में आवां ना तो म्हारी माँ अर बहू दोनों कट्ठी बैठी बतलांदी दिखनी चाहिए, राजी राजी बोलती दिखनी चाहिए। थारो तो इसा जब भी बोलेंगी ना, जब आपां चुप रहांगे। ये माँ बोल रहा है, माँ की तो आदत है, वो सुधरे थोड़ी बेचारी। किस तरह राजी बोल्या जागा माँ तै? क्यों? क्यों? सोचे ना, ना, के कहे है अपना, सुन के ना कान तै काढ थारी कोई गलती कोनी, क्यों थारी तो माँ रहेगी ना, माँ चीजें इसी होया करे। बात? माँ में किसे ने गलती ना दिखा करे, म्हारे भी माँ है, भाभी आ रही है। हाँ, कोई बात तेरी माँ की मैं कहती उसकी गलती लगे, कोन लगदी ना, लेकिन या सासू है, वो माँ है। पर मैं अपनी भाभी ने भी ना रोकती, अगर भाभी तू गलत हो, उड़े भी तन्ने झुकना पड़ेगा, समझ गए? ये गलत तो यही बात मैं कहूँ। काम फालतू कह दे गलत होगी, कह दे जा बेटी सो जा तो बढ़िया होगी सासू। मैंने बूझ के गलती कर दी जिस बारे में, अगर थम बोलोगे तो थम भी सुन लोगे, सीधी बात या है, गलत तो मैं भी ना ओटूं। के? के? जबान ना खोल दिए। ना। बढ़िया पहर, बढ़िया खा, आराम तै सो, एसी लाग रहा है। फालतू चें चें नहीं। बात थारी माँ तै कही हो तो या बात। तेरे तै कह दी मैंने, माँ तै ना कह सकता। क्यों ना कह सकते? माँ ने जन्म दिया, पाल पोस के ओड करया, 20-30 साल तू कर दे ना मेरे खातर, फिर बात करिए। तो क्या हो गया फिर? आगे सारी उम्र करना है, मन्ने ही करना होगा। कोई बात ना, कर ले, फिर बताइए मन्ने क्या बात होगी। कमी सब काढ दिया ना, कमी के गैल्या अगले की सेवा करना बहुत बड़ी बात है। ले भाई, सारे काम तो फारिग हो गए। कती न्याल हो गए, बहू भी सुथरी आएगी। बहू तो सुथरी आएगी। एक बात बताऊं तन्ने, या बड़ली बहू तो भोली डोली थी, सुन लिया करती। अरे छोटनी लागे मन्ने चटक, अरे स्वभाव की सही बाप ने बेरा कोनी, ध्यान तो रहिए। ध्यान तो रहना, मैं के कहूँ सूं, इब उसने तो किमे सूर कोनी, कहनी पड़े सै। अर या चटक सै तो ठीक सै, अपना कर लेगी। इसी तो मैं बावली कोन्या, काम करेगी तो भी मैं उसने किमे कहूंगी। बेरा कोनी तेरा, तोते ढाल टप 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 बोली जा सै। अपनी लिमिट में बोलिए, लिमिट में बात करिए। मन्ने सब क्याहें का बेरा सै, अब क्यूकर घर संभालना सै, क्यूकर बहू संभालनी सै, तू चिंता ना करे। हाँ, कल न मन्ने ना कहिए, मेरे स्यामी बोल पड़ी, नू सै, नू सै, फिर मेरे बस की बात ना है। कोन्या हो इसा दिन है। हाँ, ठीक सै, बस मैं नू ही चाहूँ हूँ, घर में कोई कलेश नहीं रहे। क्यां ने कलेश करना सै, हैं? अपना अच्छी दो बहू रही घर में, दगड़ दगड़ काम करेंगी, मन्ने के, मैं तो ये भजन कीर्तन में चली जाएंगी, घणी हुआ होगी तो। बढ़िया रहेगी। इब रह के रहा अपना, भगवान का नाम ले, मौज कर अपने बस। ठीक सै, किमे रोटी पानी भी खाई सै कि नहीं, बास दान ना खा ली मैंने रोटी राटी। ठीक सै ना, बस मेरा समझाण का फर्ज था, आगे तेरी मर्जी है। कई दिन हो गए बाड़े हांडदे ने। अरे एक काम कर ले, खेत कानी जाया जा। उड़े जाण की तैयारी में था, मन्ने तेरे तै ये बात करनी थी जरूरी। ठीक सै ना? ठीक सै। हाँ, करवा ले काम। सारे मन्ने समझाण आ ज्या। तन्ने चुप नहीं रहना चाहिए था प्रीति, शुरू तै जवाब देने चाहिए थे। बेबे, मैंने कदे जवाब दिया है ना माँ तै, शुरू तै दबगी। हाँ। लेकिन है ना, तू ढंग तै रहिए, ठीक है? मैं तो ढंग तै ही हूँ, तन्ने बस सासू लाडली बना के रख। ए माँ! हाँ, ए, एक बार छोड़। तो माँ, तू भी तो आराम तै बात कर ले। डट जा, डट जा। कितनी चुप रह ली तू, हैं? माँ, मैं तो इस अरे मन्ने के गोली चला दी तेरे ऊपर? क्या तरीका है यो? अरे एक काम कर, लकड़ी से कर। परवीन है। तेरा कोई काम कोनी आड़े, समझ गई? बंदी रह बता। माँ, ये करण लाग रही, सारी उम्र गई हमने सुणते ने। फिर? फिर कम तै कम इब तो डट जा। कौन सी गलत कह दी? हैं? आ डट रही सूं। तो इसने तू बोलने की जरूरत ना तने। माँ, इसने भी किमे गलत ना कही, क्यों सिर पर चढ़न लाग रहे हो? ए, तन्ने ना बेरा, तै तो काल की आयोड़ी सै, ना मेरा छाती मरा दी राखी सै। के कर दिया इसा इसने माँ? चुपचाप तेरी मार खाए जा है, सुने जा ताने तेरे, बस यही गलती है के इसकी? हाँ, ये तेरे तो किमे जबान ने बहुत सै, हैं? तो के बात माँ, गलत ना गलत भी ना कहूँ इब? ये लखण दे राखी सै के तेरे तई, अक जाके जंग जीतिए सासू गेली। ये लखण ना दे राखे माँ, पर ये जरूर दे राखे हैं, अक किमे गलत होता दिखे ना तो उसके खिलाफ जरूर बोलिए। हाँ। फिर चाहे कोई भड़का दी होगी अभी, हैं? सिखा दी के? माँ। या तेरी शिकायत भी बोल सै। माँ, मैंने कुछ ना कहा ऐसा, आपने कही थी समझाण की, मैं समझाऊं थी बस। और जे किमे कही भी होगी तो कुछ गलत ना कही माँ, जो तेरी असलियत है ना, वाए बताई है। और शर्म तो तन्ने आनी चाहिए परवीन, ब्याही आ रही है तेरी गैल्या, चुपचाप खड़्या तू सुणन लाग रहा। तो के करां भाभी, कदे बोलण तो ना दिए, पर आज चुप ना रहूं, बतेरा हो गया माँ। हाँ तो भोंक ले। के भोंकेगा तू, हैं? के बोलण जोगा सै तै? भुगत राखे जो मन्ने। प्रीति, तू भीतर जा। माँ। भीतर? बाहर जा, भीतर नहीं। अर न्यू काम करे, अर तेरे पट ले, लांडा लगा दे, आ ना जाइए बाड़ के। मैं कित जाऊंगी माँ? कुएं में पड़ जा, चल दे। माँ, कम तै कम न्यू तो देख ले। तेरे बेटे का ही घर उजड़ा है। फेर ब्याह दूंगी, किते ना बिजली पड़दी, छोरियां के घाटे के बात माँ, दुकानां पे मिले के बहू, फेर ब्याह दूंगी? घणे रिश्तेदार सै दुकानां पे, अर फेर ना ही संस्कार अच्छे होंगे, ना ही घर नै संभाल सके, वा के बहू होई? संस्कार तो तेरे भी अच्छे कोन्या माँ, तन्ने क्यूकर घर संभाल लिया फिर? मन्ने तो ठीक संभाल राख्या सै, अर तै बोलण लाग रही सै, तन्ने शर्म कोनी आंदी? तेरी कोनी आंदी मन्ने शर्म माँ। बेशर्मां गैल बेशरम होणा पड़े है। तै मेरी सासू सै के? सासू तो कोन्या माँ, पर इस घर की बहू हूँ। बहू तो कोन लागदी मन्ने, किस्सा बड़ भी तू, हैं? ना बहू आले तेरे में लखण। तो सासू तू भी ना लागती माँ, नागण हो रही है पूरी। डस ले सबने। मन्ने तो इसा लागे सै कि मैं बड़ी बड़ी पंख जामगी, इसका तो आंदी है। खेतां बता द्यां बाबू ना, के करणा, बाटण दोगे, खुदे करां? खुदे कर लो ना बेटा, बाटण में के होगा, घर का काम भी ना चलेगा। बाटण तो ना होई, वो परवीन तै कहूंगा भाई, गर्मी घणी पड़े है, बस फिर दिहाड़ी पे कराणा है। एक बात है, गर्मी और देश नै कोन लागती, सारा गाम बोण बाण लाग रहा। फिर देखिए। बाबू। हाँ, इब तेरे के हो गया? के बात बाबू, तुमने के मना बेरा? और थारी बोड़िया धक्के मार के काढ दी घर तै माँ ने। किसने? माँ ने। क्यों? क्यों के? तुमने बेरा ही कोन्या शुरू के लखणां का माँ का। अरे, इब समझा गया था इतना उसने मैं, देश ते न्यारा। उसके किमे समझ में आवे है के? अरे बाबू, मैं तो न्यू कहण आया था, मैं भी जाऊँ यो घर छोड़ के ने, हाथ पांच जोड़ के ने ले आऊंगा उसने, किते बाहर खा कमा लूंगा मैं तो। कुलदीप। तो माँ का के दिक्कत हो रही है बे? अरे तम ताली हवा, दिक्कत किमे कोनी उसके, आदत तो मजबूर सै। अब बोड़िया ने कती होगी किमे, अक संभल कर रहिए, मैं तो कदे ना बोलण दी, पर बेबे तू संभल कर रहिए। पहले न्यू कही, सब बात पर गुद्दी पकड़ ली अर मारी बाहर फेंक के ने, मैं बोलण लग गया तो मेरे टेक दिए। भाई, करम फोड़ दिए इस लुगाई ने तो। मदाई जाणा पड़ेगा अभी ने, बहू ल्याणी पड़ेगी, समझा बुझा के उनके घर वाला तो। के करेगी बहू आके, तो धक्के मार के काढ दिए, क्या तरह होगी? इसके बांगड़ मारने पड़ेंगे। मैं सोचूं बुढ़ापा में क्यों हाथ आया। बांगड़ मारने की जरूरत कोनी बाबू, वा बूढ़ी आप समझा लेगी सुथरी ढाल अपनी भाषा में। और उसने ल्याके ने किते बाहर रह लूंगा मैं तो, ठीक सै। क्यों रहेगा बाहर ना? अपना लिया भाई घर ना रह, बाहर पार पड़ेगी। सही कहे भाई तेरा। न्यू कर, जाके बोड़िया ने लिया समझा समझो की। और आड़े रह भाई, देखूंगा तेरी माँ ने भी मैं। के बात बाबू, शुरू दिन तो देखिए ना थी, सारी हाण खसिए रखा करती उसकी गैल माँ। इब ती ना समझाई, इब के समझाओगा? अर याड़े ला के ने जिंदगी नरक बनानी है उसकी। देख ले भाई, तन्ने के करना, के बताऊं, म्हारे तो समझ में नहीं आंदी, माँ ते भी के कहूँ। भाई किमे कहवांगे ना तो लोग तमाशा देखेंगे, इससे अच्छा जो मन में आवै कर भाई। मैं तो रहूँ कोनी यार। चल समझा दे, तेरी माँ है वा, किमे तो सुन दे उन्हें। चल, उरे खड़ी के देखे है, बैठ के धोरे पहुंच। यो के करण लाग रही सै बेटी? क्यों? फर्क ना है किमे मेरे में अर तेरे में? हाँ, बस उसका तन्ने बैग ठा के बाहर कोन फेंक्या। मन्ने न्यू थोड़ी तेरे पर दया आ गई, ज्यादा तेरे लत्ते घाल के बाहर फेंक दिए। काम आ जाएंगे ना, उरे के पहरेगी, नहाओ धोओ भी गी, खाओ पियो गी। जान दे भीतर आज, आज तो। काकी। छोड़ दे, आज रात तो जान दे। तन्ने ना बेरा इसके स्वभाव का, के जानती कोनी इसने। जान दे। इसने वो बहू घर तै काढ दी काकी, शर्म ना आई थोड़ी बहुत भी? ए, आज तो जा लेण दे, कोई बात नहीं। काकी, तू अपना काम कर। अच्छा। ए, बहस कर री बिना मतलब। म्हारे घर का मामला हम आप सुलटांगे। ना, कोन सुलटा था, फिर बुलाओगी। क्यां तै बुलाऊंगी, मन्ने कोन है इसकी जरूरत है। बुढ़ी तो है। हाँ तो, बूढ़ी है तो ज्ञान कोन है इसने? हैं? ना करया करी सै काम। ये बात तो इसके समझ में कोनी आवे। बेटी, आगे तै ना करूँ मैं इसी हरकत। अरे, मन्ने आड़े रह लेण दे घर में, मैं अपना किसे पोली में पड़ी रहूंगी। क्यों माँ, इब क्यां तै? मैं आई उसे दिन कही थी, अक मैं बिना फालतू की कोनी ओटूंगी माँ, पर तन्ने तो सारे एक लाठी हाँक लिए। तू नू सोची सब मेरे तै दबेंगे, पर तन्ने नू ना बेरा था, अक तेरे तै ज्यादा उजड़ा स्वभाव भी किसे का हो सके है। इब बाहर हो ले, कई देर होगी। अरे, इब तो मेरी कोई गलती भी ना थी, बर्तन धो तो दिए थे मैंने, इब आंधी आ गई, उन पर माटी चिकट गई, तो मेरी गलती कोन थी उसमें, पर ना। किमे कोन्या बाबू, मैं तो माँ ने जो रूल चला रखे इस घर में, उनने पे चाल रही हूँ। इस घर तै एक एक जने सारे बाहर लिकड़ेंगे। पहला माँ ने प्रीति काढ़ी, इब मैं माँ ने काढूं हूँ। इब मन्ने भी काढ़ दियो थाम कोई सा न कोई सा, बस सारे लिकड़ जाओ फिर इस घर तै। माणसां की थोड़ी जरूरत है उरे। ना बेटी, बस मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, आगे इसी गलती ना करूँ बेटी, सारे उरे ही रवांगे। अर मैं उसने भी जाके ले आऊंगी, माफी मुफी मांग के। छे। क्यों ले आओगी माँ? तू नाक पे माखी किस तरह बैठन देगी? अर वो भी खामखा तेरी बेइज्जती हो जाएगी, जाके उड़ै हाथ पैर जोड़ेगी, उसने उल्टी ले आओगी। ना बेटी, बता। मेरे बेटे का घर उजड़े सै, इससे पहले मैं माफी मांगण में किमे कोन जा बेटी। ये वो परवीन भी रोवै था थोड़ी देर पहले, हमने के बेरा। ना, ये दिख गया तन्नै, बेटा घर उजड़ा है। यो काम जो प्रिया करण लाग रही ना, यो मन्नै करणा था पहले। तेरे धक्के मार दियो तो ठीक हो जाए काम। बस, बस करो इब। इब आगे इसा किमे होए कोनी। अक जो घर में रोला होवै। अर बेटी, देख, इन छोटी छोटी बातां में से ना लोग तमाशे देख्या करें। अर ये गली के बीच में। के बात माँ, जो बहू ल्या रही थी घर में, उनका तमाशा ना बण्या करता, उनकी बेइज्जती ना होया करती? आज तेरे ऊपर बात आ गई। मांगण लाग रही है तो और क्या करेगी बे? अरे रहण दे, तू बीच में ना आवे भाई, ठीक है बहू? इनकी तो माँ है ना बाबू, इनका तो एज पटेगा, चाहे सही और चाहे गलत। कहण लाग रही माँ, माफी मांगण लाग रही और के। यो बैग तो मेरे तै दे दो, भीतर ले जाणा जाणूं, बाहर भी ल्याई हूँ तो। और इन्ने पायां चली जा माँ, लेके आ उसने उल्टी। हाँ, बस। ठीक सै बेटी, ले आऊंगी। देखिए, गिल्ली गया है इसने। शर्म कोनी आंदी लुगाई ने। माफ कर दे बाबू मन्नै, पर मजबूर हो गई थी मैं भी यो सब करण नै। हमने ना बेरा। यो करणा था तन्नै, ठीक करया। वो बहू के बेचारी के नकेल घाल रखी थी इसने, बोलण देती ना, सांस कोन लेण देती उसने। और हजार बार समझाई थी माँ, बहू ना तंग करया कर, लेकिन ना, बुद्धि भ्रष्ट हो रही थी। ये बेरा पाट गया ने। चल बेटा भीतर ने। मन्नै तो इब भी भरोसा कोनी बाबू माँ का। उड़ै जाके फेर मरोड़ दिखा दी होगी। इब आगला की भी बेटी घर तै काढ राखी है, किमे ना किमे तो वे भी बोलेंगे। फिर भेजो ही क्यों थे तुम? बस ये बात रह गई जिंदगी भर। आ गया बेटा। हाँ, और हाँ, कुर्सी लिया रहेगा। मैंने। बैठ जाओ, बैठ जाओ माँ। बेटी, बस, इब सुथरे ढाल लदो बदो अर अपना घर बार संभाल ल्यो तुम। मैं तो इस घर के गृहस्थी तै पैंडा छुटा के दो घड़ी राम का नाम लिया करूंगी। पहले समझाया करता, जब समझ में नहीं आई, चल इब समझ में आ गई, तो भी ठीक सै। बस। ना बाबू भी इतनी गाई गया रो, कोई फायदा नहीं। कहण लाग रही सै माँ, फिर भी उसे बात ने रिपीट चल रहे हो लेकिन। बेटा, दिमाग खराब हो रहा है बिल्कुल। तो ये बोरा क्यों करो, थारा तो है खराब है। देख भाई, अगली गलती मानै है और लिया इन्नै बहू नै घर नै। पीछे की बात पीछे गई, इब नई शुरुआत करो अपना। बेबे, नई शुरुआत भी इसने करनी है। ठीक सै बेटी, इब मैं थमनै किमे ना कहूँ। दौर जिठानी मिलके प्यार प्रेम तै सुथरे ढाल रहो अर अपने घर बसाओ। माँ, तू बुरा मत मानै, तेरी कोई गलती ना है। तन्नै तो सही करा अपनी जगह जो करा, बस तू म्हारी गैल ढंग तै रह ले, हमनै माँ का प्यार चाहिए। हाँ बेटी, ये मेरी बेटियां नै लाड प्यार तै रखूंगी। और माँ, हम दोनों तेरी मिलकर बहुत सेवा करेंगे। ठीक सै बेटी, सही तो क्या करया है, बुद्धि भ्रष्ट होगी थी बस। कोई ना, माँ भी सुधर जाएगी तो बड़ी बात। ठीक सै बेटी, जाओ कर लो काम। प्रीति, चाय बना ले बेटा। भजनां में चले जाया करो भाभी। हम खाए, भगवान करण दो जो करणा सै।